राम राम संगवारी हो, जय जोहार, स्वागत है आप मन के आज के एक नवा ब्लॉग में। अउ संगवारी हो, अभी मैं बिहनिया बिहनिया ले ब्लॉग के शुरुआत करत हूँ। अउ अभी मैं खाना बनाए के तैयारी करत हूँ संगवारी हो। तो चलो आप मन ला दिखात हूँ कि आज मैं का सब्जी बनात हूँ। एती बर मैं आज बनाहूँ संगवारी हो सेमी, आलू अउ रखिया बड़ी के सब्जी। तो एती बर पूरा मैं तैयारी कर रहे हूँ सब्जी बनाए बर, पूरा सब्जी उब्जी सब सुधर गे। अउ हमन तो हाथ रखे ना, नहीं तो मारे संगवारी हो, ओकर बर टाइम ही नहीं मिल पाता अभी बड़ी बनाए बर। अउ ये वाला बड़ी लेना, एक झन नानी इंचे के बड़ी बनाथे ना, ओकरे जगह बनवाए हन। हाथ नंगत अकन रखे बड़ी। अउ एती बर हे बिजौरी, एला भी अउ सुखोहूँ, तो ओला निकाल के रखे हूँ। तो चलो मैं ह बनात हूँ सब्जी ला, आप मन ब्लॉग में बने रहू। एती बर तेल गरम होगे संगवारी हो, अब मैं बड़ी ला तलहूँ। एती बर बड़ी बढ़िया ले तला गे, अउ एती बर बाकी सब फोरन ला डाल दूँ भुंजाए बर, अउ एती बर आगे कैसे करत है, कैसे करत है? देख ना। कब उठ गए यार। ऐसे संगवारी हो, हमर नानी घर ले नाने हे, ले नानी बना हे बिजौरी अउ बरी वरी। वहाँ दे एक झोला बरी बना के भेजे हे। अब ते नाने तेला कब बनवाबे? ओ झोला में होला, मुसवा के डर में नहीं निकाला था, बड़े जन मुसवा है हमारे घर। तो संगवारी हो, देखो कितना मस्त बिजौरी बना हे हमर नानी ह। अब हमर नानी ऑर्डर में बनाथे संगवारी हो, बरी, बिजौरी, पापड़। कौन कौन ला बनवाना है? कौन कौन ला बनवाना है, कमेंट जरूर कर दो। अब मोर से संपर्क कर लेना, तन मैं नानी जग बनवा दूँ, ऑर्डर लेथे ना वो ना। हाँ। ऑर्डर लेथे बरी, बिजौरी, पापड़ बनाए का। देखो कितना मस्त बिजौरी बना है, मस्त एमा ऐसे देखो रखिया के बीजा डला है, तिली, अउ तिली डला है, अउ पोहा। हाँ। पोहा डाले से हल्का हो जाथे करे हे अउ स्वाद बढ़ जाथे, इसे कथे। मस्त दिखत बड़े बड़े। तो अब कभी जरूरी फुर्सत है हमन ला। नानी अब हमन यहाँ देला शौकियान हन, दोनों झन बनाबो की। बनवाए नीला, हव, नानी अतका कन बिजौरी बरी बना के भेजे, तभो ले हमन वहाँ दे रखिया नान के अउ हमन ह बनाबो की शौक मरे। त कब बनवाबे, कब बनवाबे? मुहूर्त नहीं निकलत हे। मुहूर्त नहीं निकले हे ओकर अभी। ले जा, सुखो काबे। एला थोड़ा कम सुखा हे, तेला छत में सुखो दू अउ थोड़ा से के। तेला सुखोए बर मोले तियार रथे दी। त कैसे करबे? त हम रांधत हन, उठ गे त कैसे करबे? उठ गे त तोर बरी बिजौरी सुखा बर उठे हस। जा। तो एती बर मैं जात हूँ बरी बिजौरी बेचे बर। बेचे बर जात हस? ये तो फर्रम भोग कोन बेचल जाथे? फर्रम भोग जाबो। झोला में धर के जाए थे, बरी मन ल भी लेके जा। हाँ। चल, सुखा काज। जा, पानी डाल दे भाई, एमन में अगर सुखा गे त, अरे, ऐसे करके कान ना, देख, देख, देख के कैसे नहीं ना, कितना बड़ दरवाजा में पर्दा नहीं ना थी। मोर चप्पल दे। पानी डाल देबे ओ। कामा? तो एमन में फूल पौधा मन में। अभी काबर पानी देख के डाल देबे, गंदी। ऊपर में। तो संगवारी हो, एती बर में हा आलू जो डाल दे हूँ, और भुंजा के अब तिली भी डाल देते हैं, बढ़िया से आलू के भुंजाई सीख जाना है। अब एती बर में सुखो दे छत में बिजौरी ला, बरी तो सूख गे कि नानी हा, बिजौरी बस ला सुखोना रहिसे, तो एती सुखा दे हूँ। अउ चलो आप मन ला दिखाथों मैं हा मेथी पालक बोए रहेन ते कतका बड़ बड़ होए। ये देखो संगवारी हो, ओ दिन जो मेथी जगोए रहेन ओहा ऐसे निकल चुके हे, मस्त घन के निकले हे। वो दोती भी अउ थोड़ा अभी बाढ़ही, ओकर बाद खाए के लायक होही। पालक भी एती निकल चुके छोटे छोटे, मस्त। तो देखो ये इसमें आप मन ला वो अपडेट दे जाहूँ, बस बोले रहे ना वो दिन के ब्लॉग में, तो देखो इसने हो गए अतका बड़ बड़, दो तीन, तीन चार दिन, 4 दिन होए। अउ एती बर मस्त देखो, जतका गुलाब ला कटिंग करे हन पूरा सब देखो मस्त पत्ता आ गे हे लाल लाल, पूरा कटिंग करे रहेन गुलाब ला तेन ह। मस्त पत्ता आ गे हे। एती नया गुलाब जगह हे तेमन सब में मस्त पत्ता आ गे हे। एमन में अभी फंगीसाइड छींचहूँ ना, तान अउ मस्त हो जाही। अउ एमन में खाद अभी देवाय नहीं है। अउ मोंगरा मन तो देखो मस्त कली धर ले हे, यहू मन ला काटे रहे हैं। मिर्ची मन मस्त लाल लाल फरे हे, देखो अंग्रेजी मिर्ची। कोई भी बीजहा चाहिए रही तो बताना संगवारी हो, लेके जाना है। देखो बीजहा रखे हैं, सूख सूख गे हे, सुखा सुखा गे। इही म ना नान नान अउ मैं बीजा ल पूरा छीते रहे हूँ, ते दे नान नान एकरो पेड़ जागे हे, नान नान निकले निकले हे दे मिर्चा, एकरे बीजा ल छीत दे रहे हूँ, छोटे छोटे निकले हे। ये दे, ये दे नानीच नान निकले हे, ये दे, ये दे। तो कोई भी लेकर पौधा चाहिए रही मिर्ची के बताना, वो दे मैं जगो दे। तो कुछ इस प्रकार से सुबह सुबह छत के व्यू। तो संगवारी हो, एती बर बन गे सब्जी, एकदम मस्त वाला खुशबू आत हे, एक नंबर। अब एती बर भात भी बन गे, रोटी भी बना रहे हूँ। तो अभी बाकी काम बचे संगवारी हो, खाना बस बने हे। तो चलो सब काम ला कर लेता हूँ, फिर आप मन से मिलहूँ, आप मन ब्लॉग में बने रहो। एकर स्टाइल ला देखो, गेट ला खटखटा खटखटा के बुलाथे, एला रोज ये लेकर बल खाना चाहिए। रोटी दे रहिस? हाँ। खा रहिस रोटी ले? हाँ। एक ठन हुआ। रोज एकर आदत हो गई बढ़िया, आधे गेट ला खटखटात भी पता है। ओ दे तर आशीर्वाद दे दिस, मुत दिस, हाक घलो दे रे। पोछा नहीं लगे कि पानी भी तो है ना मन। ओ एती बर आए ना मन पूरा सामान वामान खरीदे बर तैयारी है। एती ये सब सामान, फ्रूट वगैरह सब पैक करे के। ये चमन की शादी की तैयारी चल रही है। हाँ, एक बार और है। एक बार और शादी करेंगे चमन का। उसके लिए खिलाएगा तू, है नहीं? एक ही बार में नशा उतर गया भाई, तू कर अब, तेरा ज्यादा जरूरी मेरा जल्दी करेंगे, आने वाले 2 महीने में मेरा शादी है, फरवरी में। हाँ, ठीक, ठीक। पहले से निमंत्रण, मतलब एडवांस में। फरवरी में। एती बर बहुत मस्त मस्त डेकोरेटिव सामान है, देख सकते हो। 50 माण्हुनि खां पोइ कल्ह 50 माण्हुनि जी पूरी कोटा बुकिंग थी वई असां, त न ॾिनईसि नंबर। अच्छा। हाणे वञो, वञो, टाइम सां हली वञो, ॻाल्हियूं न कयो, वरी निकिरी वेंदो नंबर, हुन वटि कमी कान अथव। तव्हां वञो फटाफट, गाॾी खणी वञो, गाॾी पेट्रोल अथव? त एमन देखत हे एती बर पूरा फ्रूट व्रूट पैक करे बर सामान। एती बर हो गए फाइनल। देखो ये सब सामान, ये ड्राई फ्रूट ट्रे, एती बर फ्रूट ट्रे। आ जाना भाई। अरे आजा, आजा दादा, ट्रे में क्या लेना है? ट्रे में, हाँ, ये वाला, यही वाला ना? गाँव के सीजन में अइसने छोटे संगवारी हो, सबके तैयारी करत करत हालत खराब हावे। गोल बाजार घूमत हन पूरा। गोल बाजार के माहौल देख सकत हो, एक खतरनाक हवे कि ये प्राणी आलू। अभी अपन जाबो स्टाइल शॉप कॉस्मेटिक सामान खरीदे बर। अउ गोरत हन। क्या रे? ये राजा बाबू टाइप बैठ गए हे, अपन पहुंच गए स्टाइल शॉप कॉस्मेटिक सामान ले बर। ये मन देखिए, ऐसी तू भी आएगा फिर, है ना? तो इस बार सब शॉपिंग वॉपिंग हो गया, आज भर भर के, झोला भर भर के। चलो, स्टाइल शॉप हो गया रे भाई, हैं? हो गया जेब ढीला दादा। स्टाइल शॉप से जेब ढीला करके चलो निकलता है। शुरुआत हुआ है ना? ठीक, ठीक, ठीक। अभी तो बाकी है। पिक्चर अभी बाकी है, है नहीं? ये तो ट्रेलर था अभी। सुन ना, ये उसको दबाना पड़ेगा। छोटे हो गए भाई, ये मैं एक ठन अउ ये डालना है यार। ए, ए, लीची, वो दे। बस, बहुत। डन, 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 डन। हो गया? एक नंबर। ठीक है ना मौसी? और कैसे? बढ़िया। हाँ, हाइट तो देखो इस टाइप के। पैकिंग सैकिंग हो गया मस्त। एंड शुभम दाऊ के बिहाव के तैयारी। मोती के माला बस करना है, लगा देना। पूरा पैकिंग सैकिंग। अउ देखा सो, एला भी हमन बैठे बैठे पूरा अभी देखा, इसी से पैक करे हैं। अउ एती प्रोसेस में है। ये अच्छा। कार्य अभी बैठे हैं। नहीं तो ग्लू गन होइस या रेडी? हो गए भाई, हो गए। देखो। ये भारी तो पाए अभी। मुंह दिखाई करावा ऐसा करके। ये मुंह दिखाई। मस्त। ऐसे टाइप के डेकोरेशन होए। चलो, तीन का। तो संगवारी हो, अभी रात करके हमर मन के खाना पीना हो गए हे पूरा। अभी रात के 10:30 बजत हे। अउ आदे मन का करत अंदर में, का वीडियो बनात हे, दिखात हूँ। चलो, अपन कैसे कैसे करत हो भाई तुमन ह? हमन एती शूटिंग करत हन, शूटिंग, शूटिंग। हाँ, तो एकदम फुल लाइट वाइट फिट करके। तो पूरा का शूटिंग, का शूटिंग चलत हे बता। हमन मन के ना, शुभम के, हमर दोस्त के बिहाव के कार्ड के शूटिंग चलत हे, ओकर कार्ड के, इनविटेशन कार्ड के वीडियो बनात हे। मस्त दिखत हे। अच्छा दिखत हे। हाथ देख ना, पूरा जुगाड़ में बॉडी लोशन वोशन मन लटके हे। अउ काला ले, एला ले छोटू। हैं? एला। ओ मैडम आगे हमन सब। आगे? हाँ, क्लोज ले, क्लोज। हाँ, गणेश सर, हम आगे ना। क्लोज चाहिए ना एला। ओमा कैसे करत हो? तो जुगाड़ में के साथ में सब चलत हे। ये तो, ये तो, ये देखे पूरा उड़ा दिस। हाँ। तो कैसे करो, नए नए जुगाड़ में हम वीडियो शूट करत हन, कुछ कुछ जुगाड़ लगा के। चल, मोती मन रख, चल, इतनी साइड में थोड़ा सा। बन गए? हाँ। हाँ, तो पूरा हो गया? सारा क्लिप मिल गया। नहीं, पूरा नहीं होए, कार्ड खोले वाला बाचे ना। का वाला? एकर मन के शादी के इनविटेशन वीडियो कैसे रही बताओ? सब झन नानी मन ने ना, नानी मन ला, मामी मन ला, जतका फैमिली ते मन ला हाथ जोड़ के नेवता है। गाना गवा वो गाना के साथ, गाना एकदम सेलेक्ट हो गया। ओरिजिनल। ओरिजिनल के जे छोटे। ठीक नहीं? अब हमर कारड ला धर के नेवता है। ये ज्यादा अच्छा रही ना। छोटू के शादी में देखे, इतना तिरी, इतना तिरी, छोटू बोले, "भाई के न्याय, भाई के न्याय।" तुमन का प्लान करत हो? फाइल मांगे ने। चल उठा, तो पूरा गिरे। तो ठीक है, सेव कर लेना। बीने मन ला। है नहीं, एक नंबर है। सेलेक्ट कर। ए छोटू, कुछ तो रिस्पॉन्स दे, कैसे रही, आइडिया दे यार तो। नहीं लगे, अतेक पानी अतेक पानी लगे, लेकिन ते कभी नहीं, एकदम अतलन कर रहे हो तुमन की के, हैं? चिल्लाई रे भैया, है कहाँ यार? भैया ऐसे की मोल सीधा। तो संगवारी हो, देखे हमन कतना मेहनत करके, फुल जुगाड़ मेहनत करके इसने इनविटेशन कार्ड के वीडियो बनाए हन। अउ आप मन ला इसने वीडियो बनवाना रही संगवारी हो, तो हमन मन से संपर्क करना है नहीं, फुल जुगाड़ में हमन बना के देथन। नहीं, एकदम सिरतोन बात करत हूँ। आप मन पास टाइम नहीं, शादी वाला समय में तो ऐसे भी व्यस्तता चलथे पूरा तैयारी में, तो वीडियो बनाए के टाइम नहीं मिले। तो आप मन ला अगर वीडियो बनवाना रही इसने शादी की इनविटेशन वीडियो, तो कांटेक्ट करना जरूर। हमार छोटू भाई एक नंबर वीडियो बनाथे, एक नंबर एडिट करके दी, ये वीडियो डाली ना तो आप मन ला मैं दिखाहूँ, है नी? तो वीडियो बनाना रही, संपर्क करना संगवारी हो हमर मन से, है नी? ये देख पीछे में जो कैमरा धरे मैं कुछ नहीं करूँ ना, मैं देखे बर आथों। करे, पूरा फूल उल ऐसे छितत रही से। अभी छिताए फूल ले पूरा एती पूरा रपोटे काम घलो करे। तो संगवारी हो कांटेक्ट करना आप मन।